मोर बिहाव होइस। का होइस? बिहाव होइस। मोर बिहाव होइस, त शादी के पहली रात ना, हमर इहाँ बाई ह कहिथे कि आज के रात दरवाजा नहीं खोलना है। तो मैं पूछेंव, काबर नहीं खोलना है? तब वो कहिथे, भाई, तोर संग जीवन बिताना है, जिंदगी गुजारना है, त कुछ तो प्लानिंग करे ल पड़ही, कुछ तो योजना बनाए ल पड़ही। मैं ओकर बात मान लेंव। काबर कथों, आज के महिला है, जरूर दिमाग में कुछ ना कुछ बात होही तभे कहत हे कि मैं ओकर बात ला मान लेंव। अउ दोनों कोई हमन एक ठक खोली में सकरी ल देके अंदर हो गए। लेकिन कुछ देर बाद मोर पिताजी ला मोर से काम पड़ जथे अउ मोर नाव ला ले लेके दरवाजा ला खटखटाथे। मैं दरवाजा ला नहीं खोलेंव। काबर कथों, हमर मियाँ बीबी में समझौता हो रहा है कि आज के रात दरवाजा खोलनेच नहीं है, चाहे कोनो खोलवावे। कुछ देर बाद मोर माता जी ला मोर से काम पड़ जथे, उहुच आथे अउ मोर नाव ले लेके दरवाजा ला खटखटाथे, तब ओला नहीं खोलेंव। लेकिन क्योंकि मैं वो समझौता तोड़ना नहीं चाहत रहेंव, लेकिन उही दिन ऐसे कुछ काम पड़ जथे कि मोर इहाँ बाई के ओकर माता पिता मन आ जथे, अउ जब ओमन दरवाजा खटखटाथे ना, तो हमर इहाँ बाई ह सब प्लानिंग, सब योजना, समझौता ल भुला के दौड़ के दरवाजा ल खोलथे। त कुछ दिन बाद ना हमर इहाँ बड़े टूरा पैदा होइस। बड़े टूरा पैदा होइस त मैं छट्ठी ल अलवा झलवा मना देंव। छोटे टूरा पैदा होइस तब वो छट्ठी ल अलवा झलवा मना देंव। लेकिन जब मोर घर नोनी पैदा होइस ना, तो मैं छट्ठी ला धूमधाम से मनाएंव। तो हमर इहाँ बाई कहिथे, कस जी, ए दोनों टूरा पैदा होइस हे तो तैं छट्ठी ल अलवा झलवा मना दे। अबे टूरी में से का बात है, एकदम धूमधाम से मनावत हस। त मैं कहेंव, जे दिन मैं दरवाजा खटखटाहूँ ना, मोर नोनी ह दौड़ के दरवाजा खोलही, एकर सेती छट्ठी ल धूमधाम से मनावत हूँ। पीछू के दीदी मन ला समझ नहीं आइस का? समझ आइस होही त ताली बजाव जी, तुहरे झुले कहत हंव। धन्यवाद, कुछ तो बजत हे। मोर कहे के मतलब ये हे कि जेन देश के बेटी मन पढ़थे लिखथे, वो देश तरक्की करथे, जेन समाज के बेटी पढ़थे लिखथे, वो समाज तरक्की करथे, जेन घर के बेटी पढ़थे लिखथे, वो घर तरक्की करथे। इसलिए बेटी ला खूब पढ़ाना लिखाना चाहिए, ताकि मइके के भी नाम रोशन ससुराल में कर सके। यही संदेश के साथ हम आप ला अगला गीत में